जी हाँ बबुआ आइल बाटे आ कहता कि साल भर के पढ़ाई भी पैसा कहता उ तो एको दिन अब पढ़ाई ना होई आइल बड़नू हाँ आइल उनका के भेजो एक जना के शादी बियाह सब हो गइल नु हाँ भर्ती देख लनु हाँ लग गइल नु अब उनका के भेजो हम समझाओ तनी उनका के भेजो आइल बड़न ना हाँ तो भेजी तब ओकरा के हाँ हाँ भेजो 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 हम समझा देतनी आ गइलो का हो का कहत रहो आ गइलो हाँ, बोलो। आई पहले सुन लो का पहले का सुन लो सुन ली, आई बोलो। सुन लो बेचाइल जाता देश के संपत्तिया बेचाइल जाता देश के संपत्तिया जनता में मचल बाटे शोर बेचाइल जाता देश के संपत्तिया जनता में मचल बाटे शोर तो मिले हमारा का नहीं मतलब बा? रोजी रोजगारवा मिले नहीं रोजी रोजगारवा के भइल जाता चोर मिले नहीं रोजी रोजगारवा के भइल जाता चोर मिले नहीं रोजी रोजगारवा एको लइका भरती भइले ना भरती भरती एको लइका भइले ना भरती दूसरे में आई गइल रोग कोरोना न एको लइका भइले ना भरती दूसरे में आई गइल रोग 3 साल से बाटे 3 साल से मिले नहीं रोजी रोजगारवा मिले नहीं रोजी रोजगारवा के भइल जाता चोर मिले नहीं रोजी रोजगारवा बढ़ल महंगाई महंगाई बढ़ल जाता देखो महंगाई बात बढ़ल सही बाटे। जाता देखो महंगाई भइल जाता मनवो थोर बढ़ल जाता देखो महंगाई भइल जाता मनवो थोर मिले नहीं रोजी रोजगारवा मिले नहीं रोजी रोजगारवा के भइल जाता चोर मिले नहीं रोजी रोजगारवा पढ़ल पढ़त बनी गइले दुल्हा दुल्हा पढ़त पढ़त बनी गइले दुल्हा होई गइले देखलर कोर पढ़त पढ़त बनी गइले दुल्हा होई गइले देखलर कोर मिले नहीं रोजी रोजगारवा मिले नहीं रोजी रोजगारवा के भइल जाता चोर मिले नहीं रोजी रोजगारवा करता लोग शासन बांटता लोग राशन राशन करता लोग शासन बांटता लोग राशन करता लोग शासन बांटता लोग राशन तूरी दिहलन शिक्षा के डोर करता लोग शासन बांटता लोग राशन तूरी दिहले शिक्षा के डोर मिले नहीं रोजी रोजगारवा मिले नहीं रोजी रोजगारवा के भइल जाता चोर मिले नहीं रोजी रोजगारवा के भइल जाता चोर बेचाइल जाता देश के संपत्तिया बेचाइल जाता देश के संपत्तिया जनता में मचल बाटे शोर मिले नहीं रोजी रोजगारवा के भइल जाता चोर
मिले नहीं रोजी रोजी गरवा। ठीके कहता बात सही बानू। बात सही अब बा, एकरा हाँ। सोचो अब अपना समझ गइनी। काम धंधा में लागो आत्मनिर्भर बनो। हाँ, ठीक समझ बा गइनी, हाँ। जय हिंद।